अखिया मिलावत में अरे अखिया लजात बा का बात बा अखिया मिलावत में अखिया लजात बा का बात बा हमरा बड़ बुझात बा का बात बा कान्ही रे अमुरिया कान्ही अमुरिया कान्ही अमुरिया ये कान्ही रे अमुरिया अरे ततही कटात बा का बात बा हमरा बड़ बुझात बा कोई सारा गीत होखेला है गौर गीत बाई तर्ज पे खालू तिरंगा गोरिया हो हार के जा झार के खालू तिरंगा गोरिया हो हार के जा बाकी ओई होए कमर के झार के बाकी ओई होए कमर के झार के एगो बात से तो कहे के सपना हो गए कहे के निजी जोन में बहिन हो गए मान मिल बाकी अब बड़ा दुखित रहिला कहे ना दोस्त मान लिहल चाहत मंच पे दोस्ती बारे में पर्सनल जीवन में हमने के भाई का लगता सही बाकी जहिया दोस्त मनोजन मंच के बाद कही तो का अखिया मिला लयावा गररा लहर बोलो अखिया मिला लयावा गररा लहर गोरा होके उठालो हमारा बोलो अखिया मिला लयावा अखिया मिला लयावा गररा जब से नैना चार हो गए अचके में प्यार हो गए जब से नैना चार हो गए अचके में प्यार हो गए का कहीं हो हेलो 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 का कहीं हो बोलू राजा बढ़िया लगी हो से प्यार हो गए नीले के करार होला घर के पिछुआरी नीले गैया घर के बीमारी करवा जी का है याद आवे उ दिन लोग दीवाना कहे उनके समा हमें परवाना कहे उनके समा हमें परवाना दिल लगैले रही जिंदगी में मगर दिल लगैले रही जिंदगी में मगर लव के लॉटरी में लुटा गई दिल लगैले रही जिंदगी में मगर लव के लॉटरी में लुटा गई दिल लगैले रही जिंदगी में मगर लव के लॉटरी में लुटा गई तारा से हमारे दोस्त बा अनुपमा के धन्यवाद बाकी बस्ती जिला गोरखपुर में हां जी एगो प्रोग्राम रहे कब आ सोनू भैया हमरा के गीत भेजल इतना अच्छा लिखल हां हां तनी खुशी हट गया वशिष्ठ भैया
एगो सोनू सिंह संगदिल जी बानी गीतकार सिवान जिला के। हाँ जी वो हमरा के गाना भेजे के समय ना मिलल कि हम रिकॉर्डिंग करी। अनुपमा संग प्रोग्राम होत रहे। हाँ हाँ दी तो बात बा कि अनुपमा संग जमेला। सही बात। अनुपमा के भी अच्छा लागेला, हमरो अच्छा लागेला। हाँ जी और दुनिया के भी अच्छा लागेला। सही बात। बाकी आज अफसोस लगे जाए ये गरीब के मैं गीत तो बर्बाद हो गई, हो गीत ये बर्बाद हो गई कर चल। आज हम रिकॉर्डिंग करके गइले रही थी शूटिंग में तो 2000 मिलियन व्यू मिली। सही बात। बाकी स्टेज वाला हिट भइल। देखिए एल्बम के राजा केहू के मंच के राजा रहुए सही केहू होला मजाक करू काहे कि अब हमारा करी तो लागी ना। अब बसिस भैया से कोई कि भैया कहीं लगवा दी तो लगवा दी। हाँ जी राजू चाचा से कहो कि ठेकेदारी का बने कुर्सियों रख ली आ गरीब में बानी तो का कर। बाकी अनुपमा के धन्यवाद हो कि गाना के चलते प्रचलित हो गई। हाँ जी जग करे से लव गइलू ओ करे से परेशानी बा। जग करे से लव गइलू ओ करे से परेशानी बा। इस सही करम तोहरो लागे खानदानी बा। इस सही करम देखिए हमने के चलत रहे गोलू संग में गाना गानी और हमारी जिम्मेदारी रहे लगे जौन भी गोलू भैया बोले। हाँ जी हमने के उनकरा के जवाब देहल जाओ ई मंच के माध्यम से। सही। तो हम तुरंत हमारे मन में पता नहीं का बाटे कि हम तुरंत अपना मन में एगो लाइन बनैली। इनकरा तो संगदिल भैया निकले गए कि हमर लाइन के राइटर हम खुदे होए। हाँ सही। जे करे से लव कइनी ओह के परेशानी बा। जे करे से लव कइनी ओह के परेशानी बा। हमारे कसूर नहीं है ओकर नियत में बेईमानी बा। हमारे कसूर नहीं है ओकर नियत में बेईमानी बा। बाकी एगो बात बार से पूछत है का सीधी जी वो बुला रहे गोलू भैया आपको गोलू भैया बुला रहे भैया। नवजोत सिंह सीधी लिखा लगा तरह से के करो बनवलू हम ये गोरी। के करो बनवलू हम ये गोरी। के करो बनवलू हम ये गोरी। अरे कहां हाल जाइला हम ये गोरी। कसूर नहीं खे ई काम कर खानदानी बा। हमारे कसूर नहीं खे ओकर नियत में बेईमानी बा। हमारे कसूर नहीं है ओकर नियत में बेईमानी बा।
कह दे कहीं ना हम कहे खाते चल तो अनुपमा तो संगे गा दे